उहो बेनतरीन इनकम सपोर्ट प्रोग्राम जी जकात जा पैसा उन्हनि अमड़ियुनि खे मिलंदा हुया जिन अमड़ियुनि वटि अहिड़ी तरह जो ए टी एम कार्ड हुयो यानी सिंध बैंक जे तरफ़ां इशू थियल ए टी एम कार्ड जिन खे हुयो उन्हनि पैसा मिलंदा हुआ दोस्तो हींअर बि मिलनि का अहिड़ी का ॻाल्हि न आहे हीअ तजुर्बो आहे मां पाण ख़ुदि इन्हनि शयुनि खां गुज़री आयो आहियां छो अमड़ खे बि हीअ ज़कात पैसा मिलंदा आहिनि मां सोचियो मा त इहा तव्हां सां ॻाल्हि मां शेयर कंदो हलां त जेकॾहिं तव्हांजी ई कंहिं अम्मा कुराणीअ खे ज़कात जा पैसा मिलनि था त मता तव्हां वठणु वञो ऐं तव्हांखे दुशवारी पेश अचे उनजे करे तव्हां हीअ वीडियो ॾिसो ऐं तव्हांखे इनशा ताला आसानी थींदी पैसनि वठण में त दोस्तो छा थींदो हुयो जो बेनज़ीर इनकम सपोर्ट वारनि ज़कात वारो जेको फ़ंड हुयो उहो सिंध बैंक जे हवाले कयो हुयो यानी सिंध बैंक जे तावन सां हू उन्हनि मुस्तक़ीन जेके माण्हू हुआ यानी कुराणियूं हुयूं अमड़ियूं हुयूं उन्हनि खे ॾींदा हुया पोइ सिंध बैंक वारनि जे तरफ़ो हीअ एटीएम काड उन्हनि माण्हुनि खे मिलियलु हुयो बल्कि अॼु बि आहे ऐं उहे वञी करे आसानीअ सां कंहिं बि पे पाल एटीएम मशीन मां वञी करे पंहिंजी ज़कात कढाईंदियूं हुयूं इन चकर छा थियो जीअं ई मां पंहिंजी अमर जे लाइ एटीएम काड खणी करे ऐं ज़कात कढाइण वियुसि त एटीएम मशीन जेका हुई हिन सिंध बैंक वारनि जी उन असांजो ए टी एम कार्ड पाण वटि रोके छॾियो रोके छॾियो ऐं हिकिड़ो मैसेज आयो जेको मां तव्हांखे स्क्रीन ते ॾेखारियां थो पियो जंहिंमें लिखियलु हुयो त ॿिनि टिनि ॾींहंनि जे कम जेको ड्यूटी करण खां कम करण खां पंहिंजो आहे तव्हां बैंक ते अचो ऐं बैंक वारनि सां तव्हां थोरो मालूमात हासिलु कयो उन खां बाद में असां ॿिनि ॾींहंनि खां पोइ बैंक जे तरफ़ वियासीं मिलियासीं सिंध बैंक वारनि चयो त तव्हांजी ज़कात एटीएम कार्ड में पहुची चुकी आहे हींअर तव्हांखे इन करे कोन मिली आहे जो हींअर बेनती सपोट वारनि पंहिंजो तावन असां सां डिसकनेक्ट करे छॾियो आहे यानि की हाणे सिंध बैंक जे तरफ़ो तव्हांखे पेसा न ॾिना वेंदा बल्कि एच बी एल कनेक्ट जेका बैंक आहे उतां वञी करे तव्हां पंहिंजो ई ए टी एम कार्ड सभ खां पहिरियां वेरीफाए करायो उते तव्हांजी वेरीफिकेशन थींदी जिते तव्हांजी अमर जी यानी की फिंगर वेरीफिकेशन थींदी उन खां बाद में तव्हांजो इहो कार्ड रीएक्टिव थींदो हिन वक़्तु तव्हांजो कार्ड ई डिसएक्टिव थियलु आहे दोस्तो सम्झो था हिन ॻाल्हि खे त तव्हांजो कार्ड हिन वक़्तु डिसएक्टिव थी वियो आहे उनजे करे जो सिंध बैंक वारा हाणे उहो बेनज़ीर सपोट वारा ज़कात पैसा नथा ॾियनि ज़कात तव्हांजे कार्ड में आई आहे मगरि उहे मिलंदा तव्हांखे हाणे एश बी एल कनेक्ट जेका बैंक आहे तव्हां उते वेंदव उते वञी करे सभ खां पहिरियां पंहिंजी अमर खे तव्हां गॾु वठी वञो अमर तव्हांजी तव्हां छो जो उते वेरीफिकेशन थींदी उते तव्हांजी अमां थम्भ लॻाईंदी में हुन बाद में तव्हांजो ए टी एम कार्ड वेरीफाए थींदो वेरीफाए थियण बाद में तव्हांजे कार्ड में हिन वक़्तु अमर जा चोॾहं हज़ार ज़कात जा पैसा अची चुका आहिनि जॾहिं कार्ड वेरीफाई थी वेंदो एश बी एल कनेक्ट जी कंहिं बि ब्रांच तां वञो पर मगर कंहिं बि खे छॾियो मेन ब्रांच अनन हिननि जी सुहानला जेको होटल आहे लाड़काणा में उन जे बिल्कुलु अपोज़िट में साम्हूं उन्हनि जो एच कनेक्ट वारनि जी मेन ब्रांच आहे उते तव्हां जीअं वेंदव त उते वेंदव त तव्हांखे ख़बर पवंदी छो जो उते काफ़ी अहिड़ा मसाला पिया आया आहिनि सभु पोइ पंहिंजे ए टी कार्ड खे वेरीफाए पियो पियो कराए उनजे करे तव्हां पंहिंजी अमर जो कार्ड ऐं अमर खे वठी करे

हिकु کلاک अंदरि तव्हां जो हिकिड़ो वेरीफिकेशन जो नोटिफिकेशन अची वेंदो मैसेज अची वेंदो त तव्हांजो एटीएम काड हिन महिल एक्टिव थी वियो आहे पोइ तव्हां कंहिं बि एटीएम मशीन में जेका पे पाल सपोर्ट कंदी हुजे उतां वञी करे आराम सां पंहिंजे अमाउंट जा चोॾहं हज़ार कढाए सघो था हीउ हिकु अहम ऐं ज़रूरी ऐं मुफ़ीद जेको आहे सो पैगाम हुयो मैसेज हुयो हुनजे करे जो हिन वक़्तु उहे पैसा ज़कात जा हली रहिया आहिनि मता कंहिं दोस्त खे कंहिं बि शख़्स खे परेशानी हुजे त यार अलाए छो सॼा पैसा न आया आहिनि ऐं ए टी एम कार्ड अलाए छो कमु नथो करे पियो सिर्फ़ु इन करे जो सिंध बैंक वारनि हाणे पंहिंजे सिस्टम मां उहो ए टी एम कार्ड डिसकनेक्ट करे छॾियो आहे हाणे तव्हांजो हीअ ए टी एम कार्ड बी एल कनेक्ट जेका

त वधि खां वधि माण्हुनि ताईं वीडियो पहुचे जो मतां कंहिं ग़रीब मिस्किन वीचारा अणॼाणा आहिनि जंहिंखे ख़बर न आहे सिस्टमनि जी न ख़बर न हुजे ऐं हू परेशान हुजण लाइ छो असांजा पैसा न आया आहिनि उनजे करे तव्हां हीअ वीडियो शेयर कयो उन्हनि ताईं ॻाल्हि पहुचे आसान सिंधी आहे सभु को सिंधी असांजो हीउ वी वी वीडियो समुझी सघे थो असल रहमत बरकातू पंहिंजे दुआनि में यादि रखंदा